एक राजा हता। राजा हता जको अतरा धर्म पुण्य बीजो घणो करता। हाँ। घणो करता जको वणा राजमहल में है, सब कुछ सुख शांति थी हालतो। अरे। एक दन वो ने लक्ष्मी माता ने शनि देव लड़ीजवा ढूका। तो शनि महाराज तो के के मूं मोटो, अने लक्ष्मी माता के के मूं मोटी। अरे। तो के लक्ष्मी माता कियो के हमें आपे बी लड़ीजो, आपां रे में ठा कुण पाड़नो रियो के मोटा कुण है, छोटा कुण है। अरे। तो के कीकर करो? तो के हालो धरती माथे जाओ। एक राजा है, जो धर्म पुण्य घणो करे, अरे। वणा ने जाइन पूछो आपे, अब बेया में थी मोटो कुण है? हमें आया। अरे। आया वठे लक्ष्मी माता ने शनि देव, वण राजा रे घरे, राजा हूता था। अरे। राजा ने जगाया। जगावीन कियो भाई, मारे बेया में थी मोटो कुण है? अण बात रो जवाब मने एक महीना पूठी देणो। अरे। अने नी दीदू तो मने ठा है कोनी। राजा विचार में पड़िया री। अणा बेया में थी मोटो ने छोटो कन्ने कहणो रियो। हमें राजा विचार करे, एक महीनो तो हमारे साथ पूरो हुई। हाँ, परो कहो के शनि देव मोटा, अरे। तो लक्ष्मी माता रिये बड़ी। अने परो कहो लक्ष्मी माता मोटी है, तो शनि देव रिये बड़ी। आपे यूं करो कि कन्ने पूछो देखो रानी ने। अरे। रानी सान पूछी जरे कियो के थारो जटे सिंहासन है ने, पण सिंहासन ने डावी साइड तो सोदी रो बणावो, ना, डावी साइड तो बणावो सोदी रो सिंहासन, जीमणी साइड बणावो पो होना रो सिंहासन। अरे। तो के ठीक है। तो थारे अपने आप फैसलो पो वी। कियो के आदमी आवी, जको तो बेई जीमणा पाड़े, अन बेर आवी, वा बेई डावा पाड़े। अरे। तो के ठीक है। हमें यूं करी, जको वे आया लक्ष्मी माता ने शनिदेव आया वटे। अरे। शनिदेव ने लक्ष्मी माता आया जरे, लक्ष्मी माता जाइन बैठी होना रा सिंहासन माथे, डावी साइड। अरे। डावी साइड होना रो सिंहासन लगायो तो, जीमणी साइड सोदी। अरे। शनिदेव आया जो बैठा जीमणा पाड़े। हमें पूछियो भाई ले बता, मां बेया में थी मोटो कुण है? तो बोलियो नी थोड़ी जेई तो राजा। पूछियो कि भाई मने बताओ कि मोटो कुण है मारे बेया में थी? तो कि भाई मूं काम बताऊं? थे बेई को फैसलो तो कीधो परो है कि शनिदेव ने पी I री। अरे। शनिदेव ने री आई, लक्ष्मी माता मन में राजी हुई। जरा शनिदेव वटा रिये बळन परा गया। अरे। शनिदेव रिये बळन गया। लक्ष्मी माता कियो राजा ने। अरे। तो के भाई हमें के एक बहुत ही के मोटी घटना घटवा वाली। जो के थू मन, राजा ने की मन में दुखी मती वीजी, सावधान और होशियार रहीजी। न मूं थारे हरदम हाथे हूँ। तो के ठीक है। लक्ष्मी माता अतरो कहता ही लक्ष्मी माता तो गी परी। हमें यूं करे काव कहने राजा रे गाम रे में शनिदेव हमें रिये बळिया जको काळ पटकी। अरे। काळ पटकी जको ने पाणी रा ही फोंपा पड़े। राजा ने राणी है जको आपरा गाबा ने खावा पीवा रो सामान बदी, ने गाम छोड़े ने हालिया। अरे। गाम छोड़े ने हालिया जब बस में गया, काली रात तूफान आयु। अरे। तूफान आयो, शनिदेव तूफान मेलियो। तूफान मेली जन लक्ष्मी माता है जो छोकरी रूप ले राजा ने रानी ने वटी पण तूफान में भी पार कराया। अरे। धकी गया, धकी गया ने में तो मोटी नदी आले। नदी आले जरा बीच में उबा। में जाए कीकर परान। तो के एक काम करो, कटे से उबा रहो के अबे। जे राजा ने रानी वटे उबा रिये। अरे। उबा रिया अन के जितरे शनि देव है जो डोकरा रो रूप करे पो। अन नाव आवती कोनी वा, वण आवे ने पानी में हालवा वालो। अरे। वा नाव लेने आई। नाव लेने आई जरा कियो कि भाई अण नाव में एक को एक को पोसावणा पड़े वण कोटी। कि मारी नाव हल्की है, तो फिर डूबी जी। अरे। तो के ठीक है। पहला है जो रानी ने पोसाई। रानी ने पोसाई, पछे पोसाया राजा ने। अरे। राजा ने पोसाई, पछे कियो। बड़वा राजा ना धन रा पोटके बद ही माथे वण में। अन राजा ने रानी पेली कोटी जाइन बाट जोवे कि भाई हमी मारो धन लेने आवे, हमी लेने आवे। वो तो शनि देव तो जको वो तो धन लेता ने गायब वी परो। वणा पाड़े राजा ने राणी पाड़े तो कोई नी रियो, मैं तो सपा। एक गाम में तो पाड़े, वण गाम में आया, गाम में आया ने बे जणा बैठा। बैठा जब वटे कोई काम धंधो करता, अवले अवले काम धंधो करी, घणा हारा पैया कमाया। पैया कमाया, शनिदेव देखियो कि राजा रे जीवन में तो पाछे के सुख शांति आई री। सुख शांति आई री, जरा पाछो शनिदेव है जको गया, एक व्यापारी हतो। व्यापारी हतो जको व्यापारी ने नाव मोटी जियाज हती जको दरिया में पी अटकोणी। दरिया में अटकोणी जरा जाइन पूछी शनिदेव कि भाई थो तो के ऊबा है नी, तो के मारे का जियाज अटकोणो। तो के जियाज अटकोणो? के हाँ। तो के जियाज तो के बारे हा होरो निकले, के कीकर? शनिदेव कियो कि थारे घरे, व्यापारी ने कियो, थारे घरे है जो हवारे भोजन जिमावा ने हम पूरे गाम रा ने बोलावे। एक की बैर ने है जको जियाज रे हाथ देरावे। जो सती सावित्री बैर वी ने पतिव्रता, तो के थारे जियाज हाथ दे तो जियाज अपने आप बारे आई। तो के ठीक है। हमें हैं गाम में कियो, बाटी खावा आया है नी, पण राजा ने राणी नी आया। राजा ने राणी नी आया जरे राजा घरे आता, घरे नी आता। जो राणी कियो भाई मारे राजा घरे है नी, मारे घर वालो घरे है नी, मु तो थारे घरे नी आऊं बाटी खावा। तो के ठीक है, जरा व्यापारी हजमी आ के बैर पतिव्रता है। तो कहने तो मैं कीकरी कहने वटे लेकिन जियाज रे हाथ देरावणा, फेर देरावणा। तो पछे यूं करे राजा आया हजरो घरे, घरे आए जरे पासो आयो व्यापारी, व्यापारी आए जरे पासो केन गियो, केन गियो जरे राजा कियो हालो, राणी ने कियो, जो राणी ने राजा बे जणा वटे गिया, वटे जाई बाटी बीजी खादी, खातो इन अवन राणी ने कियो हाथ देवा रो जियाज रे, जियाज रे हाथ दीदो, जियाज बारे आई, वटे अटकोणोड़ी हती जको छूटी। जरा वण व्यापारी मन में पड़ी पत के वा जियाज तो अपोरे में रोज रात दन रो धंधो, आ जियाज तो रोज अटकी, रोज रोज करने बोला, आ राणी हाथे लोरी जो के आ के घणा ही कोपरे जियाज रे हाथ देतो ही जियाज अपने आप बारे आई। जको जबरदस्ती वणा ने उठावे जियाज में बेड़े, जियाज में बेड़े। राणी है जको बैठी जियाज में रोवे। हाँ, ने राजा वटी से ऊबा। राजा ये दौड़न गया, जतरे वो जियाज पाणी में खासी भोंप हो गई। पाणी में तो जावी जी नी। पछे यो करे जब मैं शनिदेव मन में खुश हुआ। और राजा राणी रे वस में विसोड़ा पड़ी है। ने शनिदेव खुश हुआ। खुश हुआ जरा पछे हमें करे काऊं। हमें राजा खासी जेज होजी राणी ने पण लादी नी। लादी नी जरे राजा पछे सपा का केंद्र हुआ, यूं बोलो तो पछे तो जूना कपड़ा पहरिया ने सपा काला वे जिया हुआ। बाल ही मोटा मोटा पा दिया। पछे यूं करीन वटे कोई ऊबा था, वटे मनके कियो कि ओ आदमी कोण है? अण आदमी ने का ऊपर काम माथे राखो पोके। राजा वो काम माथे रिया वटे। काम माथे रिया जब वे पोइलर वे बणावतो वे। थेपड़ा काव बणावे वे? थेपड़ा। वे बणावता। बणावता जब वे लक्ष्मी माता रो वरदान हतो वणा ने आशीर्वाद। बणावता वे होना री ईंटा बणती। पोइलर होना री ईंटा बणती। होना री ईंटा बणती जरा राजा मन में होसियो कि व्यापारी ने लालच दी, अब राणी ने पासी लावणी वटा सोड़ा। तो कही यूं करो, ये ईंटो ही लेन जाऊं होना री। जब व्यापारी ने की भाई मारे पास होना री ईंटो है, हाँ, मने था भेळो लियो। तो के ठीक है। व्यापारी ढग पोतरा में होना री ईंटो लीधी। राजा पाड़े ते होना री ईंटो लीधी। होना री ईंटो लेन व्यापारी तो राजा ने पाणी में धक्को दीधो। धक्को दीधो। पाणी में धक्को दीधो जे राणी का की, राणी ने ठा पड़ी, राजा आया था तो जेज में। हाँ, ने व्यापारी धक्को दीधो पाणी में। पछे यो के राणी काटा कोई फेंकी अड़ पाणी में। मैं जियाज में नोखी। उनने पकड़े ने जो राजा आया रे बारे। पाछा दरिया री किनारी माथे आया। दरिया री किनारी माथे आया जरा काव केंद्रे बैठा। जको गिया अवले अवले वण राजा रे महल में, एक वण बीजो राजा हतो। वण राजा रे महल में है जको काम माथे रिया। काम माथे रिया जको काव कियो कि मूं के भाई थारे अठे काम माथे रूं, हाँ, ने रसोई रो काम पर हंभाळो, थारे काम पर हंभाळो, मने कट राखो थे। तो कम राजा वको पड़ियोड़ो, गोन वको नाखीड़ो। हमें अठ रिया जब राजा का करता गजरा गूंथता। गजरा गूंथता, बगीचा में जाय फूल लाय गजरा गूंथता। तो वे गजरा है जको दासियों बीजी पैरती, एक गजरो है जको राजकुमारी ने लेगन घणी बगी। राजकुमारी देखियो गजरो, गजरो देखियो जरा कियो, ओ गजरो अतरो मस्त है, कणे गूंथियो? आज थी पहला तो आपरे राजमहल में एड़ो गजरो आयो ही नी। तो ओ गजरो तो आपरे वणे राखियोड़ो नौकर है, वणे गूंथियो। के वणे गूंथियो? के हाँ। तो वणा ने बोलावो अठे। बोलाया जरा कियो भाई, राजा ने पूछियो के गजरो के थे गूंथियो? के भाई। तो हमें यूं करता करता राजा ने वण दूजा राजा री बेटी थी, वणा प्रेम हुई। जरा राजकुमारी की मो तो के वण पिताश्री ने की मैं तो अणा हाथे शादी करूं। जरा वणा शादी कराई, शादी कराई वणा मेली परा। एक जंगल है तो जंगल रे में मस्त घर ठावे दीधो राजा, वण घर में। वठ घर में रहता रहता जरा राजा कियो कि मूं भाई फरी तो बैठो बैठो कां करूं? कि तो कि यूं करो, थारा पिताश्री ने कहो जो मूं है जो के जिया जतरे आवे ने, वणा री देखभाल करवा रा मने काम देवा रा। राजकुमारी जाइन वणा पिताजी ने कियो कि थारे जमाईसा ने जो के वण आवे के जिया, अणा री देखभाल सेकिन करवा रे वास्ते अणा ने राखो ता। वे वठ रिया। एक घणा थोड़ा दिन हुआ ने वो व्यापारी पासो आयो जियाज लेन। जियाज लेन पासो आयो जरे, जियाज लेन आयो पासो। जरे जो राजा है जो वणे जियाज रोकायो। जियाज रोकायो ने धके जावा नी दी। जरे व्यापारी आयो दौड़न राजा पाड़े, वणा होरा पाड़े कि भाई मूं तो थारो के जियाज जतरा थारो पइया लागी, टेम माथे देबो करूं। हाँ, तो ही थे मारो के जियाज क्यों रोकायो? तो भाई पूछियो, पूछियो भाई, राजा ने पूछी, भाई थे जियाज क्यों रोकी? वणा जमाईसा ने पूछी। तो अन्य पाड़े वणा राजकुमार राजा था, वण राजा कियो कि भाई मारी होना री ईंटों है, जो वण व्यापारी रे पाड़े। के व्यापारी बोलियो, मारे पाड़े तो है ही कोनी होना री ईंटों तो। ये तो मारी आपरी। तो के थारी आपरी की करवी? तो वहाँ तो के हाल देखो शनि देव री सोंगन। तो व्यापारी शनि देव री सोंगन घाल की वो वे ईंटों तो मारी, वे ईंटों तो थी राजा री। वे झड़पेन लीधी थी, पाणी में नाखी राजा ने, तो ईंटों तो राजा री थी। जरा वणे व्यापारी है जो कूड़ बोले सोंगन पे खादी। शनि देव ने आयो रो क्रोध। क्रोध आयो जरा वणे व्यापारी ने है जो बाळेन भस्म कीधु। भस्म करीन पछे राजा धके प्रगट हुआ शनिदेव। शनिदेव प्रगट हुआ जो राणी ने पासी लई। हाँ, राजा री बे राणियां, राजा ने राणी पासा आया आपरे घरे। राजमहल में आवीन राज कीधा न खाधा पीधा न ठाठ कीधा। धन्यवाद सा।